जितना भी बानी चाचा भैया दादा लोग चाची लोग माता बहन लोग सबका कह मानस मंडली की ओर से सुजीत सनेही की ओर से विपुल बाबू की ओर से वंदन अभिनंदन स्वागत बा आशीर्वाद के कामना। लेकिन माई के दरबार में लइका जाके कहता मनवा में लागल बाटे आस हो, मनवा में लागल बाटे आस हो, मैया मना सनेहिया के पास हो, मैया मना सनेहिया के पास हो। मनवा में लागल बाटे आस हो, मनवा में लागल बाटे आस हो, मैया मना सनेहिया के पास हो, मैया मना सनेहिया के पास हो। बाबा नाम मत हंसाई नचे के लूर नहीं खे कोनो बात ना हो गुमटी मत हिलाई बिना काम के धोती के इस्तेमाल मत कर उसे तनी देर खातिर निमन लागेला लेकिन सबसे बेकार लागेला मोरिया पड़ता के उनकर नीचका जीभ का नाक में सड़ जाता पता ना घिन उन बढ़े लगी ना माता के दरबार में लड़का कहता कि ए माई ना गावे के लूर बा और ना बोले के सहूर बा तब तू चाह जाता रू माई तो दू लाइन गाली लड़का लोग बजा लेवेला ई माईया के नु कृपा बा इतना कम कम उम्र में आई लोग बजावता हमहू कम उम्र में गावता आई में देखी ना खाली वृद्धा पेंशन पावे वाला कलाकार जा जा तनी हटावो कवि जी महाराज ओ मुतसी ए माई कि साज बाज लेके मैया कोरी सुमिरन हो पलक के नैना में रख दो चलो साज बाज लेके मैया अरे कोरी सुमिरन
हेलो हम तो कहीं पैसा लेके आइल बानी दूसरे टाइप के चिल्लाता है कब ऐसा दिन आ जाए कि मंच पर उमर जाइए आ 302 के दफा लगे हार्ट अटैक हो जाइए ना गलती टुन देना लेकिन माई के दरबार में लास्ट अंतरा के भाव में कहता है कि नहीं खे के यान हमरा सुर में डाल के मैयन बुझली बबुआ के हाल आई हमरा आदरणीय रामेश्वर बाबू मुखिया जी हमरा आशीर्वाद दिले बानी सत्य सत्य पुरस्कार भेजले बानी वंदन अभिनंदन स्वागत करो यही तरह जीवन भर आशीर्वाद का कामना बा चली ब्यास बोहनी हो गई कुछ चलवा दे अच्छा ई कोनो दुकानदारी बा दुकानदारी तो जरूर बा लेकिन वो दुकानदारी ना है कि बोहनी हो बार बार फॉलोगी करब आशीर्वाद के कामना बा माता रानी से यह कामना करब कि चाचा जी के पद और प्रतिष्ठा दोनों बरकरार रहे ए मां कि नहीं खे गया हमरा सुर में डाल के